कमेंट करा भाई। हेलो सरजू साहू। Hello, hello, hello. सब बढ़िया, बढ़िया। हाँ, सब बढ़िया, बढ़िया। बताओ, तुमन सब बढ़िया, बढ़िया? काय करत हा? लाइव वीडियो लाइक कर लिहा अउ कमेंट करा। त सरजू अस कि अगनिया अस, तेला बता मोला। पापा राधा के हैं, वह नहीं पढ़े जो कैसे भाषा नहीं समझ सकत धनिया। तुम्हर कौन सा भाषा है, मैं नहीं पढ़े सकत हव। का साग खाए हा, बतावा, सब बने बने? कमेंट करा भाई, सब कोई जितना झन लाइव में जुड़े हैं, सब कोई कमेंट करा, लाइव वीडियो लाइक कर लेवा। हेलो ओपी यादव भाई, स्वागत है लाइव मा। राम राम भाभी, राम राम भाई, राम राम। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? तुम बढ़िया नोनी? हाँ, मैं बढ़िया। अघनिया हरस ना? अउ बता, का सब्जी बनाए हस? खाना हो गे भाभी? हाँ ओपी भाई, मोर खाना हो गिस। अउ बता, तोर खाना हो गिस? केरा आलू, अच्छा, केला आलू की सब्जी खाए हस, बढ़िया है। सूरज साहू, हेलो सूरज भाई, हेलो। बहुत बहुत में लाइक करो, सब्सक्राइब करत ह। हेलो नीतू बहन, स्वागत है लाइव मा। राधे राधे दीदी, राधे राधे नीतू बहन। अउ बता, सब बढ़िया? नइ होहे ओपी भाई, अभी ले ते खाना नइ खाए हस, काय करत हस? अउ बता ओपी भाई, तुंहर कति पानी गिरत हे कि नहीं? नीतू बहन, तहूँ बता, पानी गिरत हे तुंहर तरफ? खाना पीना हो गिस हो नीतू? हव दीदी, सब बढ़िया। अच्छा, खाना पीना हो गिस, का साग खाए हस? हेलो छोटू भाई, स्वागत हे लाइव मा। जय जोहार मैडम जी, जय जोहार भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज आपने क्या सब्जी बनाई थी? मैं मशरूम सब्जी बनाए रहे हूँ। अउ बतावा, आप मन के खाना पीना हो गे छोटू भाई? हाँ दीदी, रात से पाँव गिरत हे, अभी तक नइ बंद होहे। इहू तरफ ओइच हाल हे बहन, रात से गिरत हे पानी, तेन अभी तक से गिरतेच हे। सब कोती रात से गिरत हे का पानी? का करबे किंग दीदी के नू। कोनी मांगत हे? मैडम जी, आपकी है। अच्छा हाँ छोटू भाई, दूसरा बार आए हस तैं, एक बार अउ आ रहे, अउ आज आए हवस। अउ बता, सब बढ़िया बढ़िया छोटू भाई? हेलो हेमा बहन, हेलो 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 मित्रा भैया, स्वागत है भैया लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? भैया भाभी के एंट्री एक साथ होथे ना। लेकिन मैडम जी, आपने बताया नहीं आज क्या सब्जी बनाई थी। मैं मशरूम सब्जी बनाए रहे हूँ भाई, मशरूम की सब्जी। राधे राधे दोनों बहनी मन ला, राधे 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 मित्रा भैया। नीतू बहन, ते कहाँ हस? देख तो, आज मैं करिया कलर के बिंदी लगाए हूँ, ये दे कैसे दिखत हे बतावा, दिखत ना फुल भूतनीन परेतिन कस। खाना हो गे वो दीदी? हाँ हेमा बहन, मोर खाना हो गिस। अउ बता, तोर खाना हो गिस? काल तो मंगवाए रहिस मशरूम। हाँ, मंगवाए रहे हूँ तो लाए रहिस, त फिर ना आज बनाए हूँ, कल खरीदे हूँ शाम को, अउ आज बनाए हूँ। राधे राधे भैया कहत नीतू बहन। हाँ सुन। का सब्जी रांधे हच नीतू बहनी? हाँ नीतू बहन, बताओ का सब्जी खाच? बिंदी नहीं, नकल पालिश। हव एके भाई, हव, लेकिन ना तो एहा नेल पॉलिश है, ना तो एहा बिंदी है, एहा कुछ नो है, एहर कुछ और है। मेहंदी है जो काला काला हो गई भाई दे। हेलो हेलो मुन्ना भाई एमबीबीएस, हेलो हेलो। का वाला भाई ठेला भैया, कल लौकी, केला अउ टमाटर सब लाए रहिस। हव हव हव। हाँ हाँ, मैं आई कमिंग। स्वागत है एमबीबीएस भाई, स्वागत है लाइव मा। अउ बता भाई, सब बढ़िया बढ़िया? ए दादा, काला लाई मजनू हाव। चलो ठीक है, लाइक डन साथ, बाय बाय। इतना जल्दी बाय बाय भाई, रुक ना। हेलो बीके भाई, स्वागत है लाइव मा। राधे राधे दीदी, राधे राधे भाई। का सब्जी बनाए हस नीतू बहन तैं हा? अच्छा मैडम जी, बताइए, आपने कभी माता बमलेश्वरी दर्शन के लिए डोंगरगढ़ कभी गए थे और माता पाताल भैरवी के दर्शन किए? मैं ह तो कभू नहीं गे हूँ भाई, ओती बर मैं ह नहीं गे हूँ। पैदल यात्रा, मैं गाड़ी में नहीं गे हूँ, त का पैदल यात्रा जाऊँ? मैं आज तक से नहीं गे हूँ भाई डोंगरगढ़। देवराज भाई, रुक जा भाई, मत जा। ती बोल डर सब्जी, का कहत हस नीतू? हाँ मित्रा भैया। नीतू बहनी, तोर नरी थोड़े पिरावत हे वो, कलती झुके रहता है फिर। अति पानी गिरत हे भाई हमारे यहाँ अभी। आ मित्रा भैया, हेमा भाभी, हेमा, मला ना, मैं बहनी कही हूँ भाई। बतावा तुमन काय काय साग खाए हा दोनों कोई? मैं नहीं जानव भैया। ओ जी, कहाँ चली गई हेमा बहनी, कहाँ चल देचो? हाँ, सही मा, मैं आज नहीं खाए हूँ बहनी। हुआ, काबर नहीं खाएस भैया तैं हा? काला कहिथे बतावा ना, मोर समझ में कुछ नहीं आत हे, तुमन काय काय बात करत हा। आप बहन, आपकी बहन लैला मजनू की सब्जी खाया जी कहाथे। हाँ, नहीं जाना ता नहीं जाना, बताते हैं काला कहिथे। तै बता, हेमा काला बोलथे वो, एमन काय ला कहत हे वा? ठीक होगे दीदी, लेकिन होगे दीदी, लेकिन आज जीत भैया आही त ली बता देबे, सेवा मत गाही। हाव, हाव। गरजत हे हमर इहाँ ददा। मैं दरवाजा बंद करके आत हूँ, हाय। मत जा कोनो वही में रहिहा। कितना पानी गिरत हे। कोकी। आज मैं पगला गे हूँ का भाई, मोला कुछ समझ में नहीं आत हे। मित्रा भैया काय काय लिखत हे तेन ह। चना हरे दाल वाला आय। हाँ। कोकी चना, नइ जानस, नइ जाने रे, हव, नी जानो त नी जानो। हमन गाँव के अन भैया, हमन जादा कुछु ला नइ जानन गा, भात साग ला जानथन। भाभी जी नमस्ते, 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 नमस्ते। नमस्ते जग्गी भाई, नमस्ते। बोलो ना जी, कथे बता मित्रा भैया, अउ बता ननन जी, नीतू बहिनी बतावो। खरी चना ला तो कोकी चना कहिथे। ये ददा, मैं सच्ची कसम से भैया, मैं नहीं जानत हूँ कि खरी चना ले ये सब चना कहिथे कहिके। हमन खरी चना कहिथन अउ चना कहिथन, अउ ओला सफेद सफेद वाला ला छोले चना हो गे। काबुली चना कहिथे कोन ला, तेला जानथव। हेलो, हेलो, एके भाई, हेलो। बताओ ना जी, कहाथे, बताए हेमा बहन। हेलो लक्की भाई, स्वागत हे लाइव मा। राम राम गा, राम राम लक्की भाई, राम राम। हेलो देवराज भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। अउ बता, सब बने बने ते बता। भाभी हेमा बहन बतावो, तैं बिलासपुर के हरच तेखर ले ये। अच्छा, मैं बिलासपुर के हूँ तेखर ले। हेलो अजय साहू भाई, स्वागत हे लाइव मा। हाय, हेलो, अउ बता, सब बढ़िया बढ़िया? ननन जी की ये याद आगे भूत वाला। मैं ना सच्ची मोला डर लगत रहिस हे रात को, पता हे, सब कोई ना सो गे रहिन हे, अउ मैं अकेला, मैं बस जागत रहे हूँ, 12 बज गे रहिस हे, मोला ना अति डर लगत रहिस हे। तबे मन हे बोलत रहे, सब कोई सो जाबो ना, चला ना, चला ना, ऐसे कहिके। मोला ना सच्ची सच्ची में डर लगत रहिस हे रात को। AK-47 हरे मोर आय। AK-14। AK, ओ 14 ओटीन ला मैं नहीं बोलंव दादा, मैं AK बोलहूँ। अउ आगे पीछे ल मैं नहीं बोलंव, AK भाई बोलहूँ, ठीक हे। राधे राधे देवराज भाई कहथे, ए दे। चंदू भाई आगे। हेलो चंदू भाई, स्वागत हे लाइव मा। मोला भी डर लागत हे वो दीदी। तोला अभी काबर डर लगत हे? मोला रात के डर लगत रहिस हे भाई। सब कोई सो गे रहिन हे जाने, अउ मैं अकेला जगत रहेंव। अउ एक तो अभी भी डर लगथे ना अति। चल ठीक हे, चलही। हव एके भैया। चंदवा बैगा बुलाबो कहथे, चंदवा बैगा तो कब के मर गे हवय, त कहाँ ले आही ओहा? मैं तो दुर्ग पंडाल में था दीदी, सेवा सुन रहा था। अच्छा, हेलो कौशिक भैया, जय जय सिया राम आप सभी को, जय सिया राम, राम राम कौशिक। राम राम भैया, अउ बता कौशिक भैया, सब बने बने? जग्गी, अउ भैया मन कहाँ चल दिन? मैं नइ जानव दादा, कहाँ चल दिस तेला। कल वो दीदी, अच्छा कल महूँ ल डर लगत रहिस ओ अत्ती। जय जोहार कौशिक भैया बोलत हे देवराज भाई हा। कैसे हो कौशिक भैया, और खाना पीना हो गया? हाँ कौशिक भैया, बता तो, तोर खाना पीना हो गिस? राधे राधे कौशिक भैया बोलत हे एमा बहन हा। ले मैं जात हंव गा। अच्छा, खाना खाए जात हस का लक्की भाई? आथस अउ जात हस, जब आथस तहाँ सीधा जात हंव, जात हंव कथस, रुक कभी मत जा। जय जोहार भाई बोलत हे। अउ बता कौशिक भैया, खाना पीना हो गिस तोर? अउ लक्की भाई तोर खाना हो गिस? बोलो ना जी आप कथे। मित्रा भैया बोल न गा, कौशिक भैया ला राम राम कहत हे। राधे राधे हेमा बहन, खाना हो गे जी। राम राम मित्रा भाई कहत हे भाई। गाड़ी में हूँ जी, तो मोबाइल में टाइपिंग करते नहीं बन रहा है। कहाँ जात हस भैया? राधे राधे कौशिक भैया कहत हे नीतू बहन। छोटू मैडम जी, हमने आज सब्जी आलू और दुकान की बड़ी खाई है और अब दुकान बड़ी का नाम जानती हो? हाँ, सोया बड़ी, सोयाबीन की बड़ी, सोया बड़ी। कैसे हो आप कौशिक भैया? कौशिक भैया बता गा, कैसे हस, सब बने बने? ए देवराज भाई, फिर से जात हस का? मत जाबे, रुक अभी। बढ़िया हूँ हेमा बहन बोलत हे। अउ का साग खाए हस कौशिक भैया? मैं उपास हूँ पूरा 9 दिन तक नवरात्रि। हाँ, त रुक त अभी, काय काम करे जाबे, रुक अभी, चल सपोर्ट कर। बहुत भागथस, आथस त सीधा जात हूँ, जात हूँ, जात हूँ, अइसे कथस, रुक आज झन जाबे। खाना हो गे देवराज भाई, बता देवराज भाई तोर खाना हो गे, का साग खाए? सब्बो कोई लाइव ला लाइक करा भाई, अउ चैनल ला, सॉरी, लाइव वीडियो लाइक करा अउ कमेंट करा। रेमटा चुपके देखत होही हव। आलू सोयाबीन बड़ी, अच्छा, एक झन अउ वो छोटू भाई भी खाए हे आलू सोयाबीन बड़ी। बढ़िया सब्जी हे भैया। अउ बता, घर में सब बने बने, भाभी मन बढ़िया हे, लइका मन हव? कौशिक भैया, पानी गिरत हे तुम्हर कती? कमेंट नहीं आत हे तुम्हर। राहुल आना गा, देख नी तो एसने बात बात के मोला बता बता के मोला भूख लग जाही। अच्छा, ले जात हूँ, चल जात हूँ, अभीच्चे जा तुरंत। जब भी आतस ना, जात हूँ, जात हूँ कहतस, रुके ल कहत हूँ तो रुकत नहीं है सब। हेलो काका, सुपरवाइजर काका, हेलो हेलो, स्वागत है लाइव मा। तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे। हाँ भैया, एकदम, हाँ काका, एकदम सही। जय माता की जय, शेरा वाली मैया, जय माता की जय, शेरा वाली मैया की। अउ बता किशन भैया, सब बढ़िया बढ़िया? ले जात हूँ गा, कहत हे लक्की भाई हा। मेरे पास आया था अभी। कोन आय रहिस हे भैया? दौलत को जानते हो बहन? हाँ दौलत, हाँ कस भैया, दौलत भाई ला जानथन। जय माता दी, मेरे पास आया था अभी। एके तरफ के का भैया? लाइक डन, thank you कका, मुलाकात करने के लिए। बढ़िया हे कौशिक भैया, दौलत भाई तुम्हार तोर तक चल दे रहिस हे ता। सब बढ़िया बढ़िया है हमारे हाथ में। रेखा दादी ला नमस्कार, नीतू नोनी ला प्रणाम, हेमा जी ला नमस्कार। नमस्कार कका, नमस्ते। पानी निकालथे तूने। मेरे यहाँ से 35 किलोमीटर दूर है। अच्छा, ओखर गाँव ह तोर गाँव से 35, हाँ, बेमेतरा जिला से हव कहत रहिस हे ओहा। मस्त हूँ मैं, जीत कहत हे। नीतू नोनी नइ दिखत हे, नीतू ला देवता चढ़ रहे भाई, जस गीत झन गाबे कका रे। और आप कैसे हो जीत? बता कका, कैसे हस तैं? हेलो आदित्य भाई, आदित्य स्वागत हे लाइव मा। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? तेहा सेवा मत गाबे जीत भैया, नीतू ला फेर देवता चढ़ जाही। कैसे हो? मैं बढ़िया हूँ आदित्य, अउ बता तैं बढ़िया हस? बस मस्त, आप सबके कृपा से। अच्छा कका। हाँ बहन। तैं कब आबे भैया बिलासपुर? हेलो देव भाई, स्वागत हे लाइव मा। पानी गिरत का वो? हाँ, पानी गिरत हे भैया हमर तरफ। तो बतावा, तुम्हर तरफ पानी गिरत हे? तैं कैसे हस हेमा नोनी? बता हेमा नोनी, कैसे हचो? हेमा बहन, कैसे हो? बता हेमा, कैसे हचो? नरेंद्र जो जो कहथे, काय दादा। मैडम जी, आपका मन नहीं करता डोंगरगढ़ जाने का, माता के दर्शन का? बहुत मन करथे भैया, लेकिन नहीं जा पावन, का करबे। क्या वो जी, बोलो ना। हेलो राज भाई, स्वागत हे लाइव मा। हाय भाभी जी, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइव वीडियो लाइक करा भाई, सब कोई नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट कर। कौशिक भैया, इतना जल्दी जात हस, रुक ना, मत जाना। मैं ठीक हूँ कौशिक भैया बोलत हे। हेलो नरेंद्र भाई, हेलो हेलो। मित्रा भैया कहाँ चल देस? कौशिक भैया जात हस, रुक ना, मत जाना अभी। मोर पाँव म पड़गे छाला, कइसे आवंव तोर देवा ला। अपने दुख ला अपन मैं जानेंव हो, अपने दुख ला अपन मैं जानेंव, मैं हा बतावंव काला ओ दई, मैं हा बतावंव काला। नीतू दाई ला बता दे। अउ बताओ ओ दीदी, का साग खाए हस हेमा बहन तैं हा? मित्रा भैया, मित्रा भैया, कहाँ हस गा मित्रा भैया? मित्रा भैया शायद गाड़ी चलात हे त कमेंट नहीं कर पात हे का? कमेंट करा ना भाई, जितना झन लाइव में जुड़े हैं सब कोई कमेंट करा और लाइव ला लाइक कर लिहा। सभी धर्म एवं सभी का सम्मान करना है जो है जी। अभी माता रानी का नवरात्रि है, मैं गुणगान करहूँ। देख दादा, तहाँ नीतू बहिनी ला देवता चढ़ जाही, त फेर संभालबे तही हा ना नीतू बहिनी। का साग खाए हस कका तैं हा? सुपरवाइजर कका। कमेंट करा भाई, सब कोई जितना झन लाइव में जुड़े हैं, सब कोई कमेंट करा। हेलो डीके पटेल भाई, हेलो, स्वागत है भाई लाइव मा। हेलो भाभी जी, हेलो भाई, हेलो। हाँ, आ ना। हव दीदी बोल, हो, बुखार चढ़ गे। हव। अउ जा ना ठंडा ठंडा म घूम। नहीं फैले हो ना। नहीं फैले हे, तभो ले ठंडा ठंडा म घूमत हस बिना चप्पल के। बड़े मम्मी मन घर रहे, पंखा चलत हे, बुखार चढ़ गए। जा पानी लेके आ, खवाहूँ कोनी। मतलब मैडम जी, माता ने आपको कभी याद किया ही नहीं। का पता, शायद वइसने हे भैया। का सब्जी खाए भाभी जी? मैं मशरूम सब्जी खाए हूँ भाई। अउ बता तैं का सब्जी खाए? तोर खाना पीना हो गिस? गैस ऊपर हे ना, तेन हरे गरम पानी वही लेके आ। हेलो विजय भाई, हेलो। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? बुखार की गोली कौन सा है? मौसम कैसे है? हव, मौसम कैसे है भाभी जी तोहर साइड? हमर साइड पानी गिरत हे भाई। रुक रुक, मोबाइल गिर जाही। पंकज पटेल, हेलो भाई, हेलो, कहाँ से हो दी? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बता पंकज भाई, तैं कहाँ से हस? लाइव वीडियो लाइक कर लेहा भाई सब्बो कोई। मम्मी, मोबाइल ला चार्जिंग जगह दे थोड़ा कन में। हेलो तरुण भाई, स्वागत है लाइव मा। Hello hello hello. काजल स्वर पटेल ला जानथस का? मैं नहीं जानव काजल। हाँ, हेलो मुकेश भैया, हाय हेलो। अउ बता मुकेश भैया, सब बढ़िया बढ़िया? हमरो तरफ पानी गिरत हे बहुत। बिलासपुर से। हाँ पंकज भाई। आ दो मेर के ठक अउ लाबे, हैं, अले। आजा, वही हो, खांसी आत। हेलो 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 हेलो, सब कोई ला हेलो। मोर साइड पानी गिरत हे, हमरो साइड पानी गिरत हे। हव, तेज पानी। का सब्जी खाए हस भाभी? बता हेमा बहन, का सब्जी खाए हस? हेलो विजय भाई, हेलो। सोहूँ जात हों जी। रुक ना हेमा बहन, मत जाना। मम्मी तो निकलती नहीं है। धनराज तो तुहर गांव के हरे का दीदी? मैं नहीं जानत हे, कहाँ के हस काजल? अरे हाँ। तो अपन व्हाइट वाला पहली। एला तोड़े ल पड़ही, नहीं टूटे। जा कुछ तोड़े बर लागे। इसने खवा दे। दाल, भिंडी, आलू, बढ़िया सब्जी खाए हस हेमा बहन। ए वो ले खवाओ ना। काजल, तैं कहाँ से हच? ए वो गोली निकाल के दे। कामा तोड़बो ता? ताता निकाल दो, इसने खा दो। सभी? हाँ? दिखा तो। अरे, तोड़े निकाल के। जा सुत जा भाभी, मत जा हेमा, रुको, मत जा। पंकज पटेल, हेलो भाई, हेलो। टूट गे, टूट गे, टूट गे। आज अब बेलना लेके आवत हस। अब मैं नहीं। तैं बता नीतू बहन, का करत हस? कल के जागे हन ननद जी। मोला तो बंद करे के बाद भी नींद नहीं आत रहिस, वही 1 बजे का सोए हूँ मैं यार। ले। तो पानी तो पियन दे। अति डर लगाए। खा लेबे अपन से। उछरबे वजन भाई। एक मिनट रुक। ये गोली मन ला। तिही बस जागे हस का भाभी? सब्बो कोई जागे हन, 1 घंटा रुका, कम से कम आधा घंटा अउ रुका, ठीक है? हेमा बहन, आधा घंटा रुक जा। तुम्ही मला क्या बोलतू? ए नीतू बहिनी दे विजय ह काय काय कहिथे वो? अम्मी। पंकज पटेल, हरे भाभी जी। मम्मी, तैसने ना बड़े मम्मी ले। हाँ, दो ठो लइसे। तो ओकर का होई, ओकर बिस्तर के? कुछ नहीं हवा, ऐसे तैसे करके ओढ़। उल्टा। मोला भी नींद लागत रिहिस, तुहर मन के याद आत रिहिस दीदी। सही मा। ऐसे करके ओढ़, ऐसे करके उल्टा। ये दे, हाँ। सही मा नीतू। मम्मी, हम मोबाइल लेके निकले तो। ए वो। मैं बस जागे हूँ कहते, ए मा हमू जागे हूँ। अम्मी। आजो जाबो, हाँ। हाँ? मोबाइल लेके निकले। ओखर ना, का बोलथे, ओखर वॉच टाइम ना एकदम कम हे अभी, 2000 तक को नहीं होए हे भाई। और मैं वो ना दोनों कोई एक साथ लाइव आवत रहे हवन। अउ बिचारी के ना बिगड़ समस्या गा वो ओखर चैनल मा। शुरू मा एक ठो चैनल खोले रहिस ना, तो वो चैनल ह अपने आप बंद हो गिस हे, मस्त सब्सक्राइबर हुआ भी हो गे रहिस हे। ओखर बाद मा फिर दोबारा, फिर वो बंद होइस त दोबारा चैनल खोलिस हे, त फिर एमा भी वॉच टाइम एकदम कम हे। घटत हे। तमन्ना भाटिया देखे ला आवत हन बिलासपुर। हाँ, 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 कान्हा भाई हव, हमू मन जाबो, हम तो खुदे बिलासपुर म रहिथन, हम शायद जाबो भाई, हम नहीं जान। चुप ना वो दीदी, का हो गिस ओ? मोला भी नहीं भगत रहिस तुहर में। हेलो पलेश्वर भाई, हेलो, हेलो, स्वागत है लाइव में। अच्छा मैडम जी, हमारे हिंदू धर्म में धर्म के चार चरण कौन कौन से, नाम बता सकती हो? मैं अभी फिलहाल अभी के डेट में अभी नहीं बता सकूँ भाई मैं। आप कहाँ से हो दीदी? नरेंद्र पटेल भाई, मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अउ बता तैं कहाँ से हच? बता अउ ननद जी, बता नीतू बहिनी। लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई सब्बो कोई, अउ नया हमन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। देखा भाई, 19 झन जुड़े हवा अउ लाइक ह सिर्फ सात हे। अतका गद्दारी मत करा भाई, काहे तुमन दुश्मनी निकालथा? लाइव ला लाइक काबर नहीं करा? लाइक करथा ना त बने लगथे कि हव हमर वीडियो देखत हे, बात करत हे, ऐसे टाइप से लगथे। खाना होगे जीत भैया तोर? जीत भैया तो कहाँ गंवा गए? कका कहाँ हस गा? सुपरवाइजर कका जल्दी आना। लाइव वीडियो लाइक करा भाई सब्बो कोई, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। मैं कोमाखान महासमुंद जिला से। अच्छा नरेंद्र भाई, नरेंद्र भाई लाइव वीडियो लाइक कर ले अउ चैनल ला सब्सक्राइब कर लेबे ना। मैं कर दे हूँ वो दीदी। अरे तुमन ला नहीं कहत हूँ, वो ताई नीतू अउ ए टीके पटेल हुआ भाई सब कोई तो जो डेली आथा तेन मन करथा, अउ जो नया नया आथे ओमन ह नहीं करे लाइव ला लाइक शायद। मैं कर दे हूँ दीदी। हाँ का बोलत हस यार विजय? वो विजय ह का का बोलथे मोर समझे में नहीं आथे भाई, मोर समझ में ज्यादा नहीं आना तेला मैं ब्लॉक कर देता हूँ। अब बतावा, लाइव वीडियो लाइक करा भाई अउ कमेंट करा सब कोई। चला खांसी के भी ला खा ले। हैं? पड़रिया मा तोर का रहिथे, मोर कोई नहीं रहय वहाँ। त वही से आज का भैया, हमर गांव म हवय उखर एक झन लड़की के ससुराल उहाँ ला, लेकिन मोर कोई नहीं है वहाँ। आपके बच्चा कहाँ है दीदी? ये दे हवय। का है? हाँ, ब्लॉक मत कर, ओ गलत नहीं बोलत हे दीदी। तो काय काय बोलत हे, मोर समझे में नहीं आते। वो कौन सा भाषा में लिखत हे, वो कौन सा भाषा बोलत हे, मोर समझेच नहीं आत हे। ओहा तुहर तीर पूछथव काय बोलत हे कहिके, तुहू मन नहीं बतावत हा। बागबाहरा को हंसे हो क्या पटेल भाई? हव, अच्छा, तैं हर हवच वहीं से? कान्हा पटेल पात्रे, कान्हा पात्रे। पड़रिया, है ना? हाँ भाई। हेलो इंद्र साहू भाई, स्वागत है लाइव में। गुड आफ्टरनून साहू जी, गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून। आप बतावा, सब बढ़िया बढ़िया? लाइव वीडियो लाइक कर लिहा भाई, सब कोई नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा, अउ कमेंट करा। हमर साइड हरस मतलब भाई तेहा हेमा बहन के साइड से हरस भाई तेहा, सब ठीक है। अच्छा, खाना पीना हो गए इंद्र भाई? आपके बच्चा को दिखाओ ना। अभी सोत हे भाई, मैं नहीं दिखाऊँ। अउ बता कान्हा भाई, सब बने बने, खाना पीना हो गए तोर? पड़रिया म रहिथों। अच्छा, ते हमला जानथच का भाई? हाँ, हो गया। काय सब्जी खाए हस भाई ते हा? अउ कान्हा भाई, तोर खाना पीना हो गे? काय सब्जी खाए हस? अउ बता ननन जी, बता नीतू, कहाँ चल देसो? अच्छा मैं छोटू भाई, अच्छा मैडम जी, आप क्यों नहीं बता सकती हो या फिर आपको नाम ही पता नहीं है कुछ? हाँ, समझ ले, मोला नाम ही पता नहीं है। ठीक, लेन तै बता दे तो मैं जान डरहूँ। हैं? अच्छा, जानथस ते मोला? दाल और करेला। बढ़िया साग खाए हस। बोल ना भाभी, बोल ना भाभी, बोल ना ओ, बोल ना। लाइव ला लाइक करा ना भाई सब कोई, काबर नहीं करत हा लाइव ला लाइक? आप कहाँ से हो? मैं बिलासपुर से हूँ इंद्रा भाई, मैं बिलासपुर से। कहाँ चल दे ननन जी मोला रुकवा के? ए हा तोला रुकवा के अपन भाग के रहिसे। कैसे, कहाँ चल दे रही नीतू? आ जाओ, जाबो ननन जी। हाँ नीतू, जाबो सब कोई, लेकिन मैं लास्ट लास्ट में आहूँ भाई, मैं शुरू कति नहीं आ सकूँ, काबर कि मैं लाइव चालू करे था, फिर बंद करथों, है ना, ओकर बाद खाना वाना, बर्तन हुआ, फिर लइका मन जब मोबाइल ला देथे तब मैं जाथों। बिलासपुर के कोनी म आते रहिथों। अच्छा, बढ़िया है भाई। यही हों दीदी, नई भागे हों। अच्छा, तो तोर कमेंट तो नहीं आत रहिसे बहन, तो मैं सोचूं भाग गिच का कहते। अच्छा, बिलासपुर से हो आप? हाँ भाई, मैं बिलासपुर से हूँ। सिलाई करत हों भाभी। अच्छा, सिलाई करत हे नीतू बहन। हाँ, गरबा नाचे ला आथे भाभी जी तोला? मोला गरबा नाचे नहीं आए भाई, मैं काबर झूठ बोला, नहीं आए मोला। हेमा बहन हाँ जी बोलत हे ना। छोटू भाई बता ना, ले न बता ना, नाम बता ना ते। हाँ। मैं तो रोज जाथों दीदी। मैं ह नहीं, रोज नहीं जा पाऊँ बहन, मैं कोई कोई दिन जाथों और जाथों रोज, लेकिन कमेंट नहीं करौं। एको कनी कमेंट करथों त आ जाथों, या फिर नहीं करौं, काबर कि मोबाइल जैसे मैं लाइव बंद करथों त मोर लइका मन मोबाइल ला लूट लेथे। बिलासपुर में हाँ रहूँ भाभी। अच्छा दीपक भाई, अब बता दीपक भाई, सब बढ़िया बढ़िया? क्या हाल है हेमा? बता हेमा, क्या हाल है बताथे। जब आपको ही पता नहीं हमारे हिंदू धर्म के बारे में, तो फिर अपने बच्चों को क्या बताओगी आप? अच्छा, मोला पता है, लेकिन ले न एक बार तैं अउ बता दे। तैं मोर तीर क्वेश्चन करे हस ना, चल ले, मैं तोरे तीर पूछत हूँ, तैं बता चल। चलो ठीक है, बाय। ओके, लाइव वीडियो लाइक कर लेबे इंद्रा भाई, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लेबे ना। लड्डू बाबू का करत हे वो दीदी? सो गे हे भाई, अभी ओहा। अई सोइस तभे तो लाइव चालू करे हों। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। ठीक है, हाँ इंद्रा भाई। कमेंट करा, कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। राधे राधे किशन साहू भाई, राधे राधे। गांधी, हेलो, हेलो भाई, तुहर तरफ पानी गिरत हव? हाँ, हमर कति पानी गिरत हे। अउ बतावा, तुहर डहर पानी गिरत हे? क्या हाल हेमा नी बोलत हे दीदी, क्या हाल है हेमा बोलत हे दीदी। अच्छा, अच्छा, क्या हालत बोलत हे। राहुल भाई अउ मित्रा भैया नई रहे त मोला अच्छा नई लागे, सुन्ना सुन्ना लगथे ना लाइव ह। देख तो नीतू बहन, हेमा बहन, ए दे दे काय कहत हे ते छोटू भाई ह, फालतू काम। अच्छा, फालतू काम। अउ एखर सिवाय छोड़ के बाकी सब काम ला करथन, वो फालतू ए, है ना? वो फालतू ए। वाह, वाह, वाह। अपन खाली टाइम म सोए ला छोड़ के मोबाइल थोड़ा से चला का लेबे, त ए फालतू मोबाइल चलाथे, ऐसे हो जाथे, है ना? अउ वही लड़का मन ह दिन भर मोबाइल म घुसरे रथे, उनकर काम ह अच्छा हो जाथे। वाह। हेलो ज्योति बहन, राधे राधे। धर्म के बारे में पूछा हूँ तो नहीं बतान जा, नहीं बतान। पता है फिर भी नहीं बतान, बताना जरूरी नहीं समझों मैं, ठीक? मोला पता है कि नहीं पता है, वो मोर प्रॉब्लम है, ठीक है? मैं अपन लइका ला का सिखाहूँ, का नहीं सिखाहूँ, मोर प्रॉब्लम है। तोला का है? तोला लाइव अच्छा लगत है त रुक, नहीं त फिर जा, ठीक? अउ बता ज्योति, सब बढ़िया बढ़िया खाना पीना हो गे? घर में सब कैसे हैं दीदी? सब ठीक है। कैसे हो ज्योति दीदी आप? हाँ दीदी, सब ठीक है। और खाना पीना हो गया? का सब्जी खाए ज्योति? मैं ठीक हूँ ज्योति दीदी। और आगे पुनीत आ गिस, बाहर गिस तिहाँ से। ए दे, आ गिस रेमटा, अभी आवत हे भाई। जब मैडम जी आपको पता ही है तो उत्तर क्यों नहीं दे पाए? मैडम जी, पहला प्रश्न मैंने पूछा था, मुझे इसका उत्तर। नहीं दंव, नहीं दंव उत्तर जा। मैं तो एतके ला पढ़त ले मैं थक जात हूँ, तो मैं तोर प्रश्न के उत्तर कहाँ में ले दंव? नहीं दंव। तोला कमेंट करना है त कर, नहीं करना है त जा। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब मोला नानी याद आ गे किथस, है ना? तोला मैं पूछंव, तोला तोर बाबू याद आ जाए, समझ के। नहीं आए हे दीदी, तैं बिलासपुर कब आबे? अगरबत्ती जलावंव का वो? अरे आके तोर घर म जला दे ना भाई, जला दे, जा, जा काकर घर म जलाबे, जला दे। एक नंबर बोले दीदी। देख ना काना भाई, आल हेवा जबरदस्ती के एला ओला पूछत हे। नहीं, मैं बाकी झन के कमेंट पढ़ंव कि ओकर सवाल के मैं जवाब देवंव। अब बोलथे कि नहीं बता सके, ते अपन लइका ल का सिखोबे, ओला का सिखोबे, त मैं चाहे कुछु सिखों भाई, ओला का प्रॉब्लम हे? फालतू लेडीज मन मोबाइल चलात हा, त का तुमन नहीं चलावा मोबाइल? नहीं चलाते मोबाइल तभी लाइव में थोड़े ना आते तैं। एकदम सीधा साधा रहिते, एकदम धार्मिक इंसान रहिते त। मैं ह ना जात हूँ, मैं कहाँ जाहूँ दादा, मैं नहीं जाऊँ कहूँ, मैं तुम्हारा कमेंट पढ़ूँ। कैसे है आप राहुल भाई? बता राहुल भाई कैसे है? देला हंसी आवत हे दे टीके भाई ला। मोला ना गुस्सा लगत हे, गुस्सा लगत हे यार। अब तैं काला रमकेरिया भाई बोलत हस भाई, मॉन्स्टर। अरे नाम बदल के आगिस रेमटा हा। वो शुरू में काय नाम से आइसे? यहीच नाम से आहे। छोटू भाई मैं बतात हूँ। अरे मत बता नी तू, ओला बताए से कोई मतलब नहीं हो। दुनिया भर के बात बोल के चल दिस ना के औरत मन ला मोबाइल चलाना भर आथे, ऐसे वैसे करके। मत बता ओला, ओ जानत हे ना, वो महान इंसान हे। कहाँ कहाँ ले आ जाथे। ठीक है भाई। कौन का बोल दिस ओ दीदी? आय अब तैं जरे म नून छिड़क अउ पूछ के। स्वागत हे भाई रुद्रनाथ भाई, स्वागत हे लाइव म। अउ बता भाई, सब बने बने? कहाँ कहाँ से आ जाथे निपोर मन मुंह उठा के। राहुल, खाना होगे? बता राहुल, तोर खाना होगिस? अउ बता रुद्रनाथ भाई, तोर खाना होगिस? देखबे भाई, डर्राबे झन अउ रोबे झन, हाय दीदी मोला चिल्लात हे कहिके। हेमा, नहीं, अभी नहीं होहे। त तू उपास हच का भाई? मॉन्स्टर भाई, मैं बताए हौं छोटू, अब देख अउ मत पूछबे। अरे ओला बताबे झन कर, ओला बताबे झन कर, ओला मैं बोले हौं त भाग पराइस। क्या बनाई हो खाने में आप हेमा बहन? बता हेमा, काय बनाए हस ओ? तोर मुंह में आगी लगे रे रोगहा, ऐसे ऐसे मत पूछे कर। नहीं भाई, वो पूछिस हे, ठीक करिस हे। अब नहीं बताए हंव, नहीं बताओं अभी कह दे हंव। त हाँ, ये दुनिया भर के बात बोलत हे, तैं नहीं जानस, तैं अपन लइका ला का सिखोबे, अउ का कहिथे, तैं हा, का बोलथे, तुमन हा मोबाइल बस चलाए ल जानथा, फालतू के काम करथा। हम चाहे कुछु काम करिन, ओला काय मतलब? तैं कोन अस, तैं मिल भर, तैं सामने म आ भर, तोला बताहाँ मैं हा। पहले मोर ऊपर चिल्लाबे अउ बाद में स्वागत हे कहत हस। नहीं भाई, ते आते साथे काबर पूछे हस बता, कोन काय कह दिस दीदी? एक तो अतका गुस्सा लगत हे मोला, होता है आके अउ पूछत हवस। थोकन चुप हो जा, शांत हो जा, जब मैं हंसे लगहूं तब पूछते। तो नहीं, आते साथ सीधा पूछत हे। जब देखत रहे हवस तो तोला पता होना चाहिए ना कोन का बोलत हे तेला। बता, अब बोलबे फेर चिल्लावत हे कहिबे। राधे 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 राधे। चला भाई, मैं लाइव बंद करत हूँ, मोर दिमाग काम नहीं करत हे। नहीं रुद्रनाथ भाई, पूछ सकत हस भाई, पूछ सकत हस। अब चल, तोला कुछ नहीं बोला। हाय भाई, सॉरी। हाय राजू भाई, हाय। ज्योति दीदी, कल कैसे लगा भूत वाला बात? हाँ ज्योति, तैं अकेला रहे वो, तोला डर नहीं लगिस ओ? पता है ज्योति, मोला ना अम्मा के याद आवत रहिस हे रात को, जब भूत भूत वाले बात करन ता, अब अति डर लगे मोला। आलू चना दाल हरे ज्योति दीदी, नोनी बाबू के जान हे ये दादा। जन हे, कै झन हे पूछत हस का? दू झन हे। आनंद राज, हेलो हेलो आनंद भाई, हेलो हेलो, स्वागत हे भाई लाइव म। लाइव वीडियो लाइक करा ना भाई सब्बो कोई, अउ कमेंट करा। ए दाई रुद्रनाथ भाई कहाँ चल देस? ए रुद्रनाथ भाई आ ना, कमेंट कर ना भाई, कहाँ चल देस? भाभी जी की जय हो, भाभी जी की जय हो भाई, जय हो। राधे राधे कहत ज्योति ना, भूत प्रेत के बात नीतू करत रहिस, अगर सामने आ जाही ना एको दिन त भाग हाग मूत डारही रेमटी हा कहत हे, देख तो। अब क्या क्या खाना खाए? मैं खाना अउ सब्जी खाए हूँ भाई, अउ कुछु नहीं खाए हूँ। दाल खाए हूँ, खाना खाए हूँ, सब्जी खाए हूँ। हेलो संदीप भाई, हेलो हेलो। ते गुस्सा हस त नहीं करत हों कमेंट। नहीं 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 भाई, मैं नहीं हूँ गुस्सा, मोर गुस्सा भाग गिस। अब चल कमेंट करता है, आज तो मोर गुस्सा भाग गिस। का साग खाए हस बता रुद्रनाथ भाई। अच्छा, किस बात की डर दीदी, मुझे डर नहीं लगी। अच्छा, भूत कहत रहेन तब तो डर नहीं लगिस वो। ए, त तो बिकट पीछे रहे हस ओ, हम तो बिकट नीचे आगे रहे हन, त फिर त लास्ट हम बंदो कर दे हंव। अतिक कन तोर कमेंट बचे रहिसे पढ़े बर। मैं अभी तक कुछ नहीं खाए हूँ। ते काबर नहीं खाए हस राहुल भाई? दीदी एक बात कहूँ? कहि ना कान्हा भाई, कहि ना, कहि ना। ज्योति तोर सामने शेर आही त का करबे? ए शेर ती लड़े ल भिड़ जाही भाई, अतका स्ट्रोंग हे, एक ठन नइ डर्राय। अगर ओइसने कर आबे राहुल साफ करे बर। हाँ राहुल, जाबे साफ करे बर। मैं हर दाल अउ डोड़का खाए हों वो दीदी। बने साग खाए हस भाई, डोड़का साग बने, तरोई साग नहीं खाए हस। चुप रे गल्लारा तेहा। हाय। पूछ ना कान्हा भाई, पूछ ना। डरपोकनी हरे का या? हाँ भाई, डरपोकनी हन हमन ह। काबर उठा देस तुरंत तू? हेलो। हेमा नी रुक अभी तेहा, चुपचाप, चुपचाप रुक जा बहिनी, चुपचाप रुक जा वो। हाँ हेमा, रुक ना वो, मत जाना वो। राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे राधे ज्योति बहन, राधे राधे। अब बता ज्योति बहन, काय साग खाए हस? रुको निपोर सब। हाँ भाई रुका सब झन। आप क्या सब्जी खाए हो दीदी? संदीप भाई, मैं दाल और मशरूम सब्जी खाए हूँ। मैं तोला कहाँ निपोरी कहे हूँ, और वो तोहूँ नहीं कहे निपोर कहिके, समझ गे? ओहा। हाँ, जा। चुपचाप नी रुक। चुपचाप नी रुक। हाँ, राहुल। हाँ, राहुल। आप क्या खाए हैं राहुल भाई खाने में? राहुल भाई तो खानेच नहीं खाए हों कहत हे। ते काबर खाना नहीं खाए हस राहुल भाई? तब बोलत रही, लेकिन मत जा हेमा। मम्मी वो, ए वो। हेलो अबू भाई, hello, hello friends, hello, hello, hello. Hello, hello. छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाँ भैया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नीतू तोर से नफरत जिंदगी में नई कर सकों। अब नई आंव मैं हा लाइव में, काबर ओ? मम्मी। तो कैसे करंव? चुप। छत्तीसगढ़िया सबले करिया। रेमटा नहीं तो, तहूँ हरस तो छत्तीसगढ़िया, त कैसे चकचक ले हंसता। आप कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बिलासपुर से हूँ। अब बता ते कहाँ से हस भाई? मैं बस गोरिया हूँ। अच्छा रेमटा नहीं तो। काबर ननद जी, बताओ नीतू, काबर नहीं आंव कथस ओ नीतू, सोच लेबे। नीतू, अभी पता है राहुल भाई तोर आए के पहली बोलत रहिसे, मित्रा भैया अउ राहुल भाई नहीं रहे त मोला लाइव में अच्छा नहीं लगे कहत रहिसे। अब ते आए से देख जाथे। भांचा घलो कर कमेंट पढ़त हे ओ दीदी। कैसे लगत हे? चुपचाप ओढ़ के सो, एते ओते घूमबे ना, देहा पड़ाक ले। भांचा नो है, तोर भांची है वो हा। राहुल, बढ़िया सब्जी खाई हो दीदी। आय? सॉरी, सॉरी, बहुत बढ़िया सब्जी खाई हो दीदी आप। अच्छा, जा, चप्पल पहन के जाबे। अब बाहर के दरवाजा बंद करके आबे। ओ सिटकिनी बंद कर देबे, अब ये वाला दरवाजा खोल देबे। नीतू ला घर ले उठा लेबो, अगर नई आही ता। हाँ भाई, हाँ। हाँ, वो पहले आइसे गिरिस। घर में सब लोग कैसे हैं हेमा बहन आपके यहाँ? बता हेमा बहन, सब कैसे हे वो? नीतू सही में भाग गिस का? नीतू आ ना वो, मत जाना वो, रेमटी नहीं तो। ओ काबर चल दिस, काबर गुस्सा आ गिस हे? हेलो डीके भाई, हंसत हे वह। काम बुता कहीं कहीं मैं करे नहीं सकों नीतू के मारे। अच्छा, सब बढ़िया है ज्योति दीदी कथे। मैं आव भी अब देख लेबे, आव भी। नई आव, देख लेबे। काबर नई आसो, काबर नई आव कहत हस, का हो गिस तेला बता। आबे, आबे, आबे ननन जी कहत हे। रेमटी कहत हे डीके पटेल भैया। अरे रेमटा बहुत झगड़ा करथे मोला दीदी। झगड़ा होथे, झगड़ा करबे तभे तो बने लगथे ओ, मजा आथे झगड़ा करे म। लाइव म चार चांद लगथे झगड़ा होइसे। नीतू तोला मोर किरिया, ए दादा ले अब तोला मोर भाई के किरिया लग गे हे। चल अब। अब क्या कर रही हो नीतू बहन? बता नीतू बहन, का करत हस? कैसे बहुत कन या कमेंट ह हाइड हो जाथे। हाय दाई वो। ओ कान्हा भैया कहाँ चल दिस? मेंहा राहुल से बहस करत हों ज्योति दीदी। राहुल से बहस करत हे ज्योति। मोर मोबाइल में आज फिर चार्ज नहीं हे। त रुद्रनाथ भाई, तोर मोबाइल में कब चार्ज रहिथे तेला बता। जब देख तब चार्ज नहीं है, चार्ज नहीं है कथस, त अतका मोबाइल ला काहे चलाथस तेला बता चल। हाँ, का पूछू कहत रहे, पूछ ना कान्हा भाई। रेमटी मन के जमाना हे भाभी जी। अच्छा। हेलो अंश भाई, स्वागत है लाइव मा। Hello, hello, hello. ए दाई, मत रो भाई, मत रो रे, मोर दुलारुआ भाई, रुद्रनाथ भाई, मत रो। ले, चुप हो जा। सॉरी भाई, सॉरी, सॉरी, सॉरी। नहीं, जब देख तब चार्ज नहीं है, चार्ज नहीं है। ते अतका अपन चार्जिंग ला काबर सिरवा ले रहिथस मुंह के, सॉरी, मोबाइल के, तेला बता। ओला ब्लॉक करे ला पड़ही नीतू बहन, वो दोबारा वइसने कमेंट करे ना, सीधा ब्लॉक। टाइम आउट के कोई जरूरत नहीं है, सीधा ब्लॉक। पहला डिलीट कर दिए हंव, दूसरा ब्लॉग। अक्षय कुमार साहू, हेलो भाई, हेलो हेलो, स्वागत है लाइव मा। सोम भाई, hello hello hello. Sorry sorry madam जी, मैं अपने काम में हूँ, इसलिए मैं कमेंट को नहीं देखा था मैंने जी। मैडम जी, मैं आपसे कोई गलत प्रश्न है जो आप सब लोग गुस्सा हो गया हो? मैडम जी, धर्म के बारे में तो कुछ बहुत से लोग जानते, बरसात के कुछ लोग आए। हाँ भाई, त मैं तोला का बोले हँव छोटू भाई, मैं अभी नइ बताऊँ बोले हँव, बोले हँव कि नहीं? त तैं ह मोला का बोले हस, तोर लइका मन ला तैं का सिखोबे? तैं हा का बोलथे, मोबाइल चलात रहिथस, फालतू के मोबाइल देख चलाथस, ये सब बोलत रहे कि नहीं? तोर नानी याद आ जाही, त ये सब बोले के का जरूरत रहिसे, तेला बता। हाँ, का बोले हँव कि मोला नइ पता बोले हँव, का बोले हँव कि मैं नइ जानव बोले हँव, का बोले हँव, मैं तो अभी नइ बताऊँ। भैया न अतका सारा कमेंट आथे, तेला मैं पढ़ँव के तोर क्वेश्चन के जवाब दँव, ठीक? ए हेमा, रुक, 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 मत जा। ज्योति बहन ला हंसी आवत हे। जो हम पर गुस्सा किया, भगवान कर उसके मुंह ताला लगा जाए। मैडम जी, मुझे इसका उत्तर मालूम है, तभी मैं आपसे यह प्रश्न पूछा था। अच्छा, तो मोर तीर कोई प्रश्न झन पूछे करा। प्रश्न पूछथा त ऐसे का करत हस, का खात हस, का पियत हस, कहाँ से हस, एला तैं पूछ ना भाई। अउ ओला का बोले हँव, नइ बताऊँ बोले हँव। तैं मोला ओइसने सुनाबे। पानी गिरत हे कि नहीं तुँहर तरफ? हाँ, पानी गिरत हे। त तैं ह मोला मोर नानी याद दिला देच, अपन लइका ला का सिखोबे याद दिला देस, दिन भर फालतू के मोबाइल चलाथस सिखो देस, अउ कथस के तोर मुंह म ताला लग जाए। अउ मैं ह कहिहूँ त तोला कइसे लगही तेला बता। रात में बताहूँ, अभी बता, अभी बता, अभी। कान्हा भाई, अभी बता, मैं रात तक से इंतजार नहीं करँव, अभी बता। ज्योति दीदी, आप बताओ। तैं कहाँ से हस छोटू भाई, तेला बता। रेमटा झगड़ा करके चल दिस। हाँ, तोला रुक रुक कहत रहिसे, तैं जात हँव, जात हँव कहत रहे, तैं चलिस। और आप लोगों से कमेंट में बात कर रही हूँ। अच्छा। कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा। मैं अक्षय कुमार साहू बलौद से। अच्छा भाई, अउ बता, खाना पीना हो गिस तोर? का साग खायस भाई? इधर भी बारिश हो रही है दीदी। अच्छा, का सब्जी खायस नहीं तो हेमा, ज्योति बहन तैं हा? हेलो दिगंबर भाई, स्वागत है लाइव मा। हाय, हेलो, हेलो। का साग खायस भाई अक्षय भाई, अक्षय भाई तैं हा? आप बताइए हेमा बहन। लौकी और दाल, वाह, मस्त सब्जी खाए हस भाई। क्या सब्जी बनाए हो आप ज्योति दीदी? बता ज्योति, काय सब्जी बनाए हस आप? आपका नाम क्या है? मोर नाम रेखा साहू है भाई। अउ बता, ते कहाँ से हच? लाइव वीडियो लाइक कर लेवा भाई, नया हो मन चैनल ला सब्सक्राइब कर लिहा अउ कमेंट करा। लौकी और दाल अच्छा सब्जी, हाँ मस्त लगथे। आलू बड़ी की सब्जी बनाई हूँ बहन। हेलो पिंटू भाई, स्वागत है लाइव मा। और भाभी जी मेरे, रुक, पिंटू भाई तैं ह ना, अच्छा। बहुत शादी करे बर लड़की खोजत हव, नइ मिलत हे, मिलही त खोज देबे का? अच्छा, हाँ, तुंहरे गांव तो बिक्कट साहू साहू हे। सॉरी भाई, काय सगा कहत हे? कमेंट करा भाई, सब कोई कमेंट करा, लाइव ला लाइक कर लेवा अउ कमेंट करा। आ नीतू कहाँ चल दिस? नीतू अउ राहुल दोनों कोई कहाँ चल दिस? काबर टाइम आउट करे हस दीदी? ओ ह ना का लिखे रहिस बताओ भाई के नहीं बोलो। देखा ले, वो कुछ लिखे रहिस उल्टा, देखा ले, ओला टाइम आउट कर दे हूँ। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम। नींद लगत हे का वो दीदी? हाँ भाई, ते कमेंट नहीं करत हस त मोला नींद आथे। ननद जी कहाँ चले गए थे, रहे थे, कहाँ चल दे रहे वो? सही में वो ते, हाँ, वो राहुल रेमटा तको चल दिस। दिगंबर भाई, खाना पीना हो गए हे तोर? मैं तो सोवत रहेंव, अभी जागे हंव। अच्छा, हेलो सुनील भाई, स्वागत हे लाइव मा। हेलो हेलो भाई, हेलो। मित्रा भैया ला बुलाए बर गे रहे हों भाभी। ए मित्रा भैया कैसे चल दिस भाई, नहीं आइस? बोल ना वो दीदी, बोलत हंव वो, बता ना तैं। हाँ हाँ, हो गया। अच्छा, का सब्जी खाए हस भाई तैं? हेमा बहन, तैं काय सब्जी खाए हस, वो नहीं बताए हस। ए दे, आ गइस रेमटा। कैसे, कहाँ भाग गे रहे तैं हा? काय करत रहेच? वाह, व्यस्त। परसों घर आने वाला है तो अच्छा, तब तो आहा ना हमर घर। रात को देर रात तक जगे तो नींद पूरी नहीं हुई कि नहीं दीदी और हमारी बहनों, बताओ। नहीं बहन, ज्योति बहन, मोला ना रोज के उतने ही रात हो जाथे, मोला नींद आबेच नहीं करे। जब से गाँव ले आए हन ना, तब से नींद आबेच नहीं करे। रोज के 12-1 बज जाथे मोला, सब कोई सो जाथे, मैं बस जागत रहिथंव, मोला नींदे नहीं आए। बसियहा बरी खाए हे नीतू। हाँ हाँ नीतू, बहुत अच्छा भाभी, हमर घर आहू तुमन, हमर घर आहा ओ, हमर घर आहा। ए राहुल भी बोले हे ना बिलासपुर आहूँ करके, देखा ना आही के नहीं। सोए हे ज्योति दीदी। फिर शुरू तोर राहुल, शुरू हो गे मया के कहानी। हाँ, पक्का आबो ननद जी तोर भैया साथ। हेलो बीनू भाई, स्वागत है लाइव में। जय जोहार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। हमारी बहन नीतू मामूली आदमी है, मजबूत आदमी है नीतू। जय जोहार दीदी, जय जोहार भाई, जय जोहार। ए दादा, मैं मॉन्स्टर ला टाइम आउट कर दिस, का कहत रहे, बन्ने होइस, जा बन्ने होइस, बन्ने होइस, तोला अइसनेच होना चाहिए, जा। का होवत हे भाई, थोड़ा मोला भी समझाओ, मैं पहली बार आए हूँ। पहली बार आए हस त जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बता भाई, सब बने बने? कहाँ से हस जग्गू भाई तेहा? जय जोहार बीनू भाई, बीनू भाई, बीनू भाई, हगरी टूरी कहत हे काला रेमटा, चुप कहत हे। हव आबो दीदी पक्का। अउ राहुल भाई तैं कब आबे तेला बता। अउ ज्योति तैं कब आत हस? नवरात्रि के आज तीसरा दिन हे, तैं कब आत हस तेला बता। एक नंबर भाई कहत हे। रायपुर, अच्छा, रायपुर से हस भाई। तो भाई लाइव वीडियो लाइक कर ले अउ चैनल ला सब्सक्राइब कर ले, हाँ जग्गू भाई। मैं नहीं बताऊँ, बता दे। ले मत बता, ठीक है। छुट्टी में कब लगती? ते चुपचाप सो बोला था तो समझ नहीं आते। चल छुट्टी कब होही मैं बताहूँ, चुपचाप सोबे तो। हाँ चल सो। बता देना भाई, मैं तो तोर तीर आने क्वेश्चन नहीं करे हूँ, कब आबे कहिके तो पूछे हूँ। चुप रे टूरा कहत हे भाई। ए दाई, मोर भाई ला टूरा कहत हे। लाइव ला लाइक करा ना भाई, अउ कमेंट करा सबो कोई। महिला मन संग कोई नहीं सके, ए बात तो हे, मानत हा कि नहीं तेला बतावा कि महिला मन साथ पुरुष मन ह नहीं सकय ना तो। राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम। बीनू भाई ह हंसत हे काबर रे? बाय बाय, इतना जल्दी बाय बाय कान्हा भाई। ए राहुल, मैं लाइक नी करों, तैं लाइक नी करस, तैं काबर लाइक नी करस? तोला लाइक करे ला पड़ही चे। भांचा के शादी में आहूं सीधा, तब तक मैं मरत हूँ के बाँचत हूँ। वीनू भाई राधे राधे कहत हे। जिंदगी के कोई भरोसा नहीं है भाई, कोन कब टपक जाही। मान ले चल तोर भांचा के बिहाव के होत ले मही ह निपट जाहूं ता। हाँ राहुल भाई, अतना जल्दी मर जाहूँ मैं। हाँ, ए दाई, मोर लइका मन नान नान हे, मैं मर जाहूँ। मोला सोच के ही रोवासी आथे। मैं नहीं मरना चाहूँ, लेकिन मैं जीना चाहत हूँ। मैं जीना चाहत हूँ, मैं अपन यूट्यूब चैनल पर जीना चाहत हूँ, लेकिन तुमन सपोर्ट करिहा ता भाई। ते चुप, जुग जुग जीबे दीदी, जुग जुग जीहूँ मैं, जुग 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 कैसे जीहूँ भाई? मैं दिया बाती थोड़े आते, जुग जुग जियत रइहूँ। नहीं तो ते कब जाबे नरक में? ऐसे नहीं बोले गा, त कैसे बोलते गा? तही तो जात हूँ, लाइक नहीं करो कहते त बने कहत हूँ, लाइक कर। छुट्टी कब होही बता देना ओ दीदी। अभी कहाँ छुट्टी होही बहन, 7-8 के बाद म छुट्टी होही। 2 दिन, 2 या 3 दिन के छुट्टी रही, 7, 8 और नवमी, 3 दिन के। तहाँ नहीं रहे छुट्टी। अभी तो कयो दिन जाही ये मन ह स्कूल, संडे को रही अभी बीच में एक दिन। नहीं, शनिवार अउ संडे 2 दिन रही, पेरेंट्स मीटिंग रही शनिवार को ना, तो वो दिन छुट्टी रही। हम पेटीएम। कल तो हे शायद, कल का चीज है? पता नहीं। हाँ भाई, मोरे नाक बोहात हे, नाक पोछे आबे का बता। जाहूँ राहुल, लेकिन थोड़ा तोला साथ में लेगहूँ दादा। नीतू हेमा रेखा हे देख, आए नीतू हेमा रेखा हे देख। हाँ, मोर नाक बोहात हे, पोछा का बतावा। दीदी, तैं ह नाती खेलाबे, तोला कुछ नइ होय। काश भाई, तोर कहना सही हो जातिस, तोर बात सही हो जातिस भाई, तो मैं गंगा नहा लेतेंव। शनिवार से छुट्टी है गा 6 दिन के। इस बार तो अतका दिन के कैसे छुट्टी भाई? मैं काबर जाहूँ तोर संग, ती अकेला जा। सही मा बिनू भाई, 6 दिन के छुट्टी इस बार। बने हे गा, मैं तो गाँव जाहूँ, तब मैं नइ रहूँ बिलासपुर में, नइ घूमा, मैं गाँव जाहूँ अपन। लइका मन के छुट्टी रही ता। लेकिन गाँव जाथा तो वहाँ नेटवर्क नइ चले ना, तब भाई के मोर यूट्यूब हा कैसे हो जाथे। आ झपा जा, ऐसे नहीं बोलते हैं दीदी। ज्योति बहन, तोला तो सब पता है बहनी, है ना? हाँ, ए देख राहुल पूछथे हमर मन के, पूछथे हमर मन के रेमट ला, हेमा के ला, अउ मोर अउ रेखा दीदी के। हाँ, अच्छा तो पोंछथे वो, अउ ना रुमाल ह एकदम फिज जाथे ना, त अपन कपड़ा पोंछथे रेमटा, अउ ओही ला पहिने रहिथे। छी, हमला रेमटा हे कहथे, अपन गिदरा हे भाई। तोला धर के लेगहूँ राहुल कहथे। राधे राधे, राधे राधे ज्योति बहन, राधे राधे। मैं बोलथों तेहा सही हो जाथे वो दीदी। अच्छा, भविष्यवाणी करत हे भाई रुद्रनाथ भैया। हव ननद जी कहत हे भाई, गाँव गाँव के हरो, हव गाँव गाँव के हरन भाई, गाँव के हरन हमन। दीदी उपवास बर कब जाबे वो दीदी? आए काय के उपवास भाई? ते पनौती हस रुद्रनाथ निपोर। छी, कुछ भी। पिंटू भाई, अउ बता भाई, बने बने कमेंट करबे भाई। हेलो काका, स्वागत है लाइव मा। पानी गिरथे नोनी। हाव काका, पाँव परत हव काका। स्वागत है गा मोर लाइव मा। नीतू बहन हंसत हे, हंसत रही बहनी अइसने वो। हाय। महू ला हंसी आत वो। राहुल भाई, आने कपड़ा पहिर लेबे रे, पूरा रिमोट सनाए तोर कपड़ा म। तीन तीन झन के रिमोट पोंछे हस तेन। खुश रहा। हव, काय काय बोलथस रे टूरा निपोरवा तो तेहा। हाँ, हाँ, राहुल भाई, ए रुद्रनाथ भाई ह काय उपास बोलत हे जानथस? ओ भाई जुतिया उपास रहिथे ना, तेन उपास ला बोलत हे। अभी नवरात्रि के बीच म ना रहिथे भाई वाला उपास, तेला मइके म जाके रहिथे उपास। भाई जुतिया बोलथे ना रुद्रनाथ भाई, तेन उपास के बारे म बात करत हे भाई, मैं भूल गे रहेंव। भाभी कहाँ से हो जी? पिंटू भाई, मैं छत्तीसगढ़ से हूँ। अरे तेरी नाक ला पोंछ। मोर नाक म रेमट कती हे, तुमन पोछा, भाई मन ह पोछा चला। हमन छोटे बहनी हन ना तुहन ले। हाँ, देख। हे भगवान, ज्योति बहन। मोला निपोरवा कहत हे राहुल हर। हाँ भाई, ओला शायद पता नहीं रहिस हे ना, तेखर ले कहत रहिस हे। महूँ भूल गे रहेंव भाई, मैं खुद भूल गे रहेंव भाई, जुतिया आने वाला हे कहिके। अरे ओ घर उपास रबे त नीतू, हेमा, ज्योति सब आओ मोर घर। हाव भाई, देख भाई, ए भाई जुतिया उपास म ना बहुत महंगा पड़थे ना, जैसे कि तीजा उपास रहे हन ना, वइसने इहू उपास हरे। भाई बर भाई ह सब कुछ लेके देथे। कोन दिन? आठे के दिन उपास रहिथे ना? ज्योतिया उपवास कहत हों वो जैतिया। हाँ भाई, त हमर कोती ना ओला ओही उपास बोलथे, जो मैं बोलत हँव ना, तेन उपास बोलथे भाई, जुतिया उपास बोलथन हमन गाँव के मन ह। अउ तुमन ह भाई शहर के हो, तुमन आने कहिथा सब लेहूँ आओ तो पहली मैं ह ना भाई, मैं इहें रहि के उपास रहि जाहूँ, मोर पैसा ल ना ते सुपर चैट कर देबे। हाय राहुल, रेखा दीदी के नाक ला पोंछ तो। अतकन बोहा गे। आप कितना बजे लाइव आओगे ज्योति दीदी? बता ज्योति बहनी, कै बजे लाइव आबे? वो आठे के दिन रथे उपास। हाँ, आठे के दिन। महूँ ठीक बोले हँव ना, आठे के दिन रहिथे कहिके। हमर कोती ना भाई, मैं बोले हँव तइसनहा बोलथे, तुँहर कोती आने बोलथे, है ना? नीतू, राहुल। अब नहीं हंसों का? नहीं हंसों, नहीं हंसना है, नहीं हंसना है ना, नहीं हंसना है। कमेंट करा भाई, कमेंट करा, सब कोई कमेंट करा। काखर मुंह ला देख के उठे हो, आज मोर दिन खराब हे लगत। साहिम भाई, मोरे मुंह ला थोड़े देख के उठ गे हस रे। कहूँ मोबाइल चालू करे होबे त हमरे वीडियो चल दिस होही त। सब दुख कहाँ सहा जाथे गा राहुल, लेकिन नाक पोसाई हर नइ बने। रुद्रनाथ, रेमटा नहीं तो तहूँ पोंछबे। Hello bridge Shyam, hello hello hello. Neetu कितना हंसत हे। हेलो गौरव भाई, हेलो। राधे, राम राम दीदी, राम राम भाई, राम राम। रात को आऊंगी हेमा बहन 9 बजे, अभी दिन में काम ज्यादा है तो दिन में नहीं आती हूँ। अउ पता है ज्योति बहन, तैं ह ना दिन में सब काम ला खतम करे कर, रात को ज्यादा, मतलब रात को ज्यादा सिलाई झन करे कर, आँख दर्द देही ना त फिर जान डरबे। अभी सब काम खतम कर ले अउ रात को सिर्फ लाइव बस चलाबे, ओकर बाद सो जाबे। हैं, रात को सिलाई मत करबे, अभी कर ले। ए हेमा बहन कहत हे, तोरे मुंह ला देख उठे हस राहुल, कहत हे, अपने मुंह ला देख के उठे हस, कहत हे, चुपचाप रहो, अब मैं बक देथों। अच्छा, ते बक देबे। चल, चल, हमन आथन घर तुहर। हाँ, सब सामान लेके रखबे, आठे के दिन हे उपास। मैं नइ पोसंव कखरो नाक ला। अच्छा रेमटा, नहीं तो तोला पोछे ला पड़हीच। हेमा भाभी कइसे लागिस? बताओ कइसे लागिस? हेमा हव सही कहत हस। सही म भाई अपने मुंह ला देखे हस। वीनू भाई, अब बता कोन हर सिलाई करथे ओ दीदी? ज्योति बहन, हाँ मस्त लागिस ननन जी कहथे। ज्योति बहन कहाँ चल देच ओ? चल देच का? मोरो बर ब्लाउज सिल देही बोल देबे। ए ज्योति बहिनी, देख तो वो का कहत हे रुद्रनाथ भाई हा। अउ लंच होगे दादा रे, लंच वाला। हमन भात साग खाथन गा, वो बियाना नहाथन तहाँ खाथन, तेला भात खायन किथन। हमन लंच वंच ला नहीं जानन दादा, हमन छत्तीसगढ़ के अन। ए टूरा अलकरहा वाला सीजी बोलथे। हाव, हाव, हाव। वीनू भाई, अब बता वीनू भाई, का साग खाए हस तैं हा? तोर इरादा सही नहीं लागत रुद्रनाथ मोला। पत्ता गोभी अउ आलू, अच्छा बढ़िया साग खाए हस। साहू लाइव नहीं आए हे का भाई? छोटी साहू ला पूछत हस डीके भाई तैं हा, मोला पता चल गिस। कैसे भागे के प्लान हे का भाई? नाचहूँ 5 तारीख के हमर गांव में डांस आय। ए हे, नाचही देहा। ते का खाए हस गा? मैं ह खाए हूँ मशरूम अउ दाल। पता नी गा, पता नी गा। ठीक है दीदी। ए ज्योति बहन, सुन ना, सुन ना, सुन ना। ए, का बोलथे, ए रुद्रनाथ भाई ह कहथे, मोर बर ब्लाउज सिल दी, ज्योति ह कहथे, सिल देबे हाय। ऐसे का? ठीक हे ता, गुड बाय। रुक, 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 मत जा ब्रिज, मत जा, रुक, रुक, रुक। महू ला सही नइ लागत हे रुद्रनाथ के इरादा हा। तिही हरस का रुद्रनाथ, रेल गाड़ी में पैसा मांगथस? हाँ रुद्रनाथ भाई, आज हमर गांव म हे आहू देखे बर, हव, हव, हव। राहुल सही पकड़े। नहीं गई हूँ दीदी। अच्छा, तो रुद्रनाथ भाई बोलत हे कि मोर बर ब्लाउज सिल दिही एक ठी, कैसे कहत हे, ओखर बर ब्लाउज सिल देबे, हाय। आज हमर गांव में आरू साहू आही। अच्छा, देखे जाबो, हमू आबो आरू साहू ला देखे। हमन ना आलिया भट्ट का कहिथे तेला देखे जाबो दादा, हमन देखबो सही म रियल म ओतके सुंदर दिखथे धुन का तेला। हमन किसान अन त मैं पैसे नइ मांगों। बने करथस भाई, ठीक है, जरूर सिलूंगी। त काकर बर सिलबे तेला तो देख ले ज्योति, ये दे जस्ट तोर ऊपर म कमेंट करे हे तेखर बर, रुद्रनाथ बर सिलबे। वही ह कहत हे मोर बर ब्लाउज सिल दिही ना कहत हे। हेलो सुमंत भैया, हेलो हेलो। रेखा दीदी, आपके साइड में बारिश हो रहा है क्या? हाँ भैया, बारिश होवत हे। हेलो नीलम, स्वागत है लाइव मा। ए ब्रिज, कहाँ चल देस तैं हा? गुस्सा गेस का? धनेश साहू नहीं आया का भाई? बता भाई, राहुल तो से 36 नंबर के ब्लाउज हो जाही। ए दादा, ए ज्योति, देख तो वो काय कहत हे वो। लाइक कर दो का गा? हाव गा, लाइव ला लाइक कर दे। राहुल भाई नाक पोछत पोछत थक गेच का? हाँ भाई, बोल देथे निपोरी हा, काला सेटिंग बोलबे। अरे रुद्रनाथ पागल, पगला गे हे का? ले कर देथों। नहीं। नहीं बोलों भाई कहत हे। अरे हे भारी दुख हे राहुल तोर। मैं नहीं पगलायो कथे। राहुल भाई, कुछ भी बोलत हस। हाँ, दादा रे। रुद्रनाथ भाई हे, भाई, भाई हे, नीलम भाई हे, रुद्रनाथ भाई हे। राधे श्याम, राधे श्याम, ज्योति बहिनी, राधे श्याम। दीदी खुश हे आज। अरे, तुम्हर बात ला सुन के ना मोला बिकट हंसी आवत हे। ज्योति बहिनी, 36 नंबर के ब्लाउज लगही, वो सिल देबे। वीनू भाई, लाइक ह कइसे 15 नइ होइस भाई? तैं लाइक करत हंव कहस। रुद्र नइ आय, मैं आहूँ राहुल। ए दे, ए राहुल भाई, देख तो नीलम ह आहूँ कहथे, रुद्र नइ आय, मैं आहूँ कहथे। निपोर ला लड़का समझत रे। ये तो खुश हे। अबे दे, ज्योति ह ठीक हे बना दूंगी कहत हे भाई। बना दिही भाई, चिंता मत कर रुद्रनाथ भाई, मोर बहिनी ह बनाही तोर बर, हाँ। हाय। ले जात हंव गा, बाय, बाय, बाय। ए, रुक ना गा, रुक ना गा, वीनू भाई, रुक ना, मत जाना अभी, रुक ना। ज्योति हंसत हे, नीतू हंसत हे, सब कतका हंसत हे। सब ला बाय बाय। हाय, बाय बाय। रुक ना भाई, मत जा। राहुल भाई, तैं भी ना। हे माँ, रुक ना वो, मत जा ना वो, रुक ना वो, राहुल के सेटिंग बर बना देबे दीदी ब्लाउज। अब राहुल के सेटिंग बर बनही गा ब्लाउज। सब हंसते हैं, हे त हंसना। वीनू भाई, रुक, तहूँ झन जा। ठीक है दीदी, जा रही हूँ, सिलाई करूँगी। हाँ, रात तक से ना सिलाई कंप्लीट कर लेबे, हाँ। अरे यार, राहुल कहते, बाय बाय, बाय बाय सब्बो। बाय बाय मत कही, रुक, रुक। हेलो अजय भाई, हेलो, 2022 के दादा। बाय बाय, बाय बाय, बाय बाय, बाय। मैं रुद्रनाथ ही हूँ। डांस में लड़का हर लड़की बनथे अउ लड़की हर लड़का, तो क्या की शरम? हाँ भाई, कुछु के शरम नहीं है भाई, तैं बिंदास बन भाई, तोर बहिनी तोला बोलत हे। वीडियो बनाबे भाई, देखहूँ मैं, हाँ। बाय राहुल कथे, रुक ना नीलम, रुक ना वो, मत जा ना वो। नीलम, रुक, मैं बात करत हूँ अब तोर संग। ए का जानही राहुल रेमटा ह कहत हे। ले बोल कहत हे, बोल राहुल भाई, का करत हस? मैं वाईटी, मैं कुछु नहीं करत हूँ भाई, मैं बैठे हूँ, गोठियावत हूँ दे। लुगरा पहिन के वीडियो बनाहूँ ओ दीदी। हाँ भाई, हव, हव, हव। वीडियो बनवा लेबे भाई, हमू देखबो, हाँ। त देवू दीदी, अब मोला अच्छा बिदा दा वो। रुक न वो थोकुन अउ। अच्छा ले कोई बात नहीं रे टूरा, महूँ लुगरा पहन लेथों कभी कभी। हाँ, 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 राहुल भाई पहनथे। हाव, हाव, हाव। सभी लोगों को बाय बाय, राधे राधे, राधे राधे ज्योति बहन, राधे राधे। लुगरा पहिन के वीडियो बनाहूँ त ज्यादा लाइक करही। हव, हव, हव। राहुल कहथे नीतू हा, पागल कहथे नीलम हा, बाय बाय दीदी कहथे, बाय बाय हेमा। ने हेमा रुक ना, मत कही ना बाय बाय, रुक, भैया नहीं है तो ओखर बदला भी तहीं छा, रुक। अब बने बोलबे त पागल बोलथे। नीलम ते रुक, राहुल ला मैं मारहूँ हपक हपक के। दादा मत मारो मोर भाई हो, मत मार। ज्योति दीदी ला बाय बाय हो। वो दीदी कहत हे, मोला कोन पागल बोलथे? तोला कोनो पागल नहीं बोलत हे भाई, वो एक झन नीलम ला बोलत हे। लड़का हे यार कहत हे। हव दीदी कहत हे नीलम, रुक ओ रुक, रुक, कुंवारी रबे टूरी तेहा जा कहत हे। मत मारबे दीदी, ए दे मत मारबे दीपांशी, एमन बिन पेंदी के लोटा हे वो, एके कनिक म लड़ाई होए लगथे अउ कुछ बोलबे त कुछ अउ बोले लगथे। चिंता मत छोड़ो मोला, आओ मारो, जिंदा मत छोड़ो मोला। नहीं वो मत मारिहा वो कोनो वो, मोर राहुल भाई ला मत मारिहा कोनो। त तोला पसंद हे का नीलम राहुल हा? ये देख, प्यार करथे तभे मत मार बोलत नीलम हा। इखर बीच म बोलना बेकार हे वो। पानी गिरत हे नोनी तुहर कोती? हव, पानी गिरत हे हमर कोती। अउ बता, तुहर कोती पानी गिरत हे? हे भगवान, कहत हे नीलम हो, हो। बोल ना वो दीदी, तेहा काबर भागत हव, भागत हव कहिथस ओ, रुक ना, आज भैया नहीं आहे, तेखर बदला भी तहीच रुक। जय साहू, हेलो जय भाई, हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। हाँ नीतू दीदी कहत हे, देख तो दादा, नीलम म मरत हे राहुल सन शादी करे बर, त ओखर का नाम हे, का नाम हे भाई? कोलकाता में भारी बाढ़ आहे, सही म भाई? ओहो, देखबे भाई, बोहाबे झन रे। हमर गांव में पानी गिरत हे वो दीदी, हमरो गांव में पानी गिरत हे भाई। रुक, रुके तो हों वो दीदी। हाँ, रुक, रुक, झन जाबे, भैया के बदला भी रुक, अउ कमेंट कर। चल बता, का करत हे गुड़िया रानी हर? मैं सतनामी हूँ जी, कहत हे भाई। बता राहुल भाई, राहुल नीलम हा बोल दिस, लाइव चालू करे हस तब से तो यही हूँ वो दीदी। हाँ बहिनी, यही हस। जात हूँ, जात हूँ बोले हस ना, तेला बोले हूँ, मत जा, रुक, ऐसे करके भैया के भी बदला रुक। बाढ़ आगे हे, डेम फूट गे हे दादा, चला मछरी पकड़े जाबो ता। अरे नवरात्रि चलत हे गा, नहीं जान मछरी पकड़े ला। ले तहे ना पकड़ के भूंज के रखे रहिबे, हाँ। महूँ जाहूँ वो दीदी, बिदा देबे। ए रुद्रनाथ भाई, 15 मिनट रुक त, रुक त, रुक जाबे, सोच लेबे, दोबारा बात नहीं करहूँ तोर तीर। जय माता दी, जय राम दीदी, जय राम गेमर भाई, जय राम। आप बता, सब बढ़िया बढ़िया? राहुल बता ना, बता भाई राहुल, मोर से मत कर नीलम, बर्बाद हो जाबे। एक नंबर के दरुहा गंजहा हे वो, नशेड़ी हे वो, देख ताक के रहिबे दादा। अरे मैं तो बता देंव, ते काबर कहत हस, अति दरुहा हेवय। ननंद जी बोल ना, बोलो नीतू कति हस ओ। हेमा बहन, अउ बता, पानी कतेक गिरत हे तुहर तरफ? राहुल बेवड़ा हे, नीलम कहत हे। बच के रहिबे नीलम राहुल से वो। मोर जिंदगी बर्बाद होगे। का होगिस रुद्रनाथ भाई, तोर जिंदगी कैसे बर्बाद होगिस? राहुल के रहते हुए तोर जिंदगी बर्बाद होगिस भाई। रात से गिरत हे यहाँ पानी दीदी। अच्छा, यहाँ भी ना रात को जब हमन लाइव में रहेन नहीं, सब कोई बात करत हे, उतने टाइम से पानी गिरत हे, तेन गिरते हेवय। कमेंट करा भाई, जितना झन लाइव देखत हे सब कोई कमेंट करा। लड़की नहीं मिलत हे वो दीदी। ते कैसे कैसे गोठियाथस रुद्रनाथ भाई, कलेच कहत रहे, मोर से गुस्सा गे हे, मोर से बात नहीं करत हे कहत रहे, आवाज बर मिलबे नहीं करत हे कहत हे। वाह भाई, ते कौन सा बात ला सच बोलथस, कौन सा बात ला झूठ बोलथस भाई? हे त्याग नीतू ह नीलम, राहुल रास्ता में पड़े रहिथे पी खा के। हमरो में तो कुछु गोठिया नोनी। तैं तो कमेंट करबे नहीं करत हस श्याम, त मैं कहाँ से गोठियावंव तेला बता। तैं कमेंट करबे नहीं करत हस। अउ बता, काय साग खाए हस? नीलम दादा कहत हे, रिसाय के तेहा मोर बाई थोड़ी आय वो, मोर भाभी आय। दादा, त अपन भाभी ला रिसवा डर रहे तैं हा। रेमटा नहीं तो का कहि दे रहे त रिसा गे रहिसे। अउ छोटकिन लइका हे तेन हा तोर भाभी के लइका हे का? जल्दी जल्दी बिदा करो, जाबो दूसर पारा। रुका, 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 15, 10 मिनट, 11 मिनट अउ रुका, त फिर बिदा करहूँ। थोकन अउ नाच गा लेवा, त फिर बिदा देहूँ, ठीक है? अभी थोकन अउ रुका। राहुल रिसा गे जी कहत हे। हाँ राहुल भाई रिसा गे, रुक ना कहत हे। नीतू बहन भी रुक कहत हे। नीलम चल भाग के शादी करबो कहत हे भाई। लेवा ना, मैं पुलिस लेके आत हूँ, केंजल आही ना, त फिर तोला बताही रेमटा, नहीं तो ओ दे दादा कहत हे। भाई ड्यूटी गे होही जी। मोर कमेंट ला नई पढ़े दीदी। हाँ भाई, तैं ह लिखे रहे, नीलम कोन ए तेला चुरचुटिया टोरे बर लेगहूँ, कहे 6 एकड़, 300 रोजी देहूँ, ऐसे लिखे रहे ना। मोर कमेंट ला, तोर कमेंट ह नई दिखिस हे भाई सामने म। नीलम आज से तोर मुँह बहू हरे रेखा। अच्छा, वो केंजल ह भाई। नीलम नीलम मरना हे त जा राहुल सन कहत हे, मत नइ मरे वो, नइ जांव दीदी। ये ददा भाई के पलट गए, मोर सेटिंग हे कहत हे। ये नीतू जरे में नमक मत डाल, डला गे भाई, नमक डला गिस। तैं कहाँ हस? हव जाही का पूछ तो। ए नीलम, चुरचुटिया टोरे जाबे का वो? ओदे पूछत हे दे गेमर भाई हा। राहुल नीलम तोला धोखा देत हे, ओखर अउ सेटिंग हे। ए ददा, सेटिंग वाली हरे टूरी हा कथे। 500 दिही त जाहूँ कहत हे भाई। ओ 300 देहूँ कहत हे, त 500 देही त जाहूँ कहत हे। कति हस भाई? गेमर भाई, ओ दे 500 देबे का बता दे, त जाही चुरचुटिया टोरे ला। जा रे बा, तेहा कहत हे। काम के बात करो यार, तुमन का करत हव? हव भाई, काम के बात करा। राजू, हेलो राजू भाई, सब बढ़िया? हाँ भाई, सब बढ़िया। चुरचुटिया टोरे जाहूँ त 500 देही त जाहूँ कहत हे भैया, ओतका कन एकड़, 6 एकड़ के खेत हे, अइसे कहत हे। चल ठीक हे, 500 देहूँ। मत जाबे नीलम, अतिक कन हे चुरचुटिया हा, 5-6 एकड़ खेत हे। ड्रीम गर्ल, कोन गांव के आस ओ? मैं हा छत्तीसगढ़ बिलासपुर के हूँ। अउ बता तैं कहाँ से हच? राजू, का साग खाए गुड्डी? मैं हा मशरूम अउ दाल खाए हूँ, लेकिन सुबह 7 बजे जाना हे अउ 12 बजे, 12 बजे के 5 बजे भैया? अउ शाम के 6 बजे दादा, मत जाबे नीलम वो, मत जाबे वो। सुबह 6 से शाम को 6। अउ तैं का साग खाएस राजू भाई? प्रताप, हेलो दी, कैसे हो? हैप्पी नवरात्रि। हैप्पी नवरात्रि प्रताप भाई। अउ बता, सब बढ़िया बढ़िया? 600 मिल जाही, चल। ते जा कथे, काला जा कथस? अच्छा, वही गेमर भाई ला। लक्ष्मण नाम हे ओकर, लक्ष्मण। कहाँ के अस भाई तेहा? कोन गांव के अस भाई ते, कहाँ के अस, तेला बता तो। नीतू मोर दिल ला तोड़ दिस, एला ठिकाना लगा कथे। गेमर लक्ष्मण सुपर चैट में डाल, मैं जाहूँ कल से, आज एडवांस देबे। गेमर भाई कहाँ के हरे जी गाँव? मोर कोई सेटिंग नइ हे पागल, मजाक करत हव। सब मजाक चलत हे लाइव म, कोई सीरियसली मत लेहा भाई। मैं खुद सीरियसली नइ लेव, तभे मैं बात करत हव। अइसने सब बात करे देते हव, का नइ करे देते हव। मोला मजाक बर्दाश्त नइ हे। ये दादा, मोर भाई ला मजाक बर्दाश्त नइ हे। अब तोर ऊपर विश्वास नहीं हे कहत हे वो। हेमा बहन हंसत हे कतका। निपट गे नीलम, हाँ। लाइव ला लाइक करा ना भाई सबो कोई। ए दे तो नीलम आ गिस। महू ला हंसी आथे हेमा बहन तोरे साथ हो। नीतू निपटा हे। आहू, आहू माटी दे बर कथे ददा। नीलम अइसना झन कहि बहिनी। अहे टूरा पागल हे का दीदी? पता नहीं, पैसा देवे त जाहूँ कहत हे बड़ा। तोर सही दगाबाज टूरी मैं ये दुनिया म नइ देखूं रानी। अबे रानी कोन हे भाई? हेमा बहन, मार खवाही का, मैं टाइम आउट होगे हे कहे के बोले हंव। अउ ये तो जिंदा हे। हो, तबे तो हंसे हन। नीलम से रानी कब ये बता भाई, नीलम से रानी कहाँ आ? कोन गांव ले बोलथस ओ? मैं ह अपन गांव से हंव। मनमोहर भाई, अउ बता तैं कहाँ से हस? लाइव वीडियो लाइक कर ले भैया, अउ चैनल ला सब्सक्राइब कर ले। 10 सेकंड के करे रहे वो। अच्छा, ये टाइम आउट करथे ना, वही 10 सेकंड वाला करथे, तभे सब कोई तुरंत आ जाथे। देख तो नीलम ह का कहत हे, ले बाय बाय, आहू माटी दे बर कहत हे। ए नीलम, आ जा ओ, मत जा ओ, कहूँ झन जा। चाय बना ना वो दीदी। हाव, हाव, चाय बनात हंव, सब्बो कोई रुकहा, हाँ, चाय पी के जाहा। बनत हे चाय। प्रियांशु ना चाय बना ना कह सो हे भाई। बाय दीदी, रुक नीलम, रुक ना, मत जा ना वो, 2 मिनट, 1 मिनट रुक ना वो। नीलम तैं तो मोर सगे बहिनी हरस या कहत हे, नीतू के सगे बहिनी हरस नीलम तैं ह वो। रुक राहुल, चल बाय दीदी, रुक ना राहुल, थोकुन तब जाबे। ये टूरा राहुल हे हरामी, ओ दे भाई तोला हरामी कहत हे रे। रुक राहुल चुपचाप, दूसर के दिल ला तोड़ के खुद टूटे हुए दिल भेजत निपोरी हा, भोगबे रे भोगबे। सब कोई ला नेवता देवत हे भाई, मोर माटी म आहा कहिके। रो मत टूरी कहत हे, मोरो बर हे का कोनो टूरी, देखे बर ठीक ठाक दिखथस। मोरो बर हे का कोनो टूरी, देखे बर ठीक ठाक दिखथस। हाँ, तोर बर हवय ना किरण, आही त फेर तोला देखाही टूरी। नीतू हरामी में मोर सेटिंग होवन नइ दे। ओहो रे, सेटिंग वाला। हाँ, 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 ब्रिज तोर बर ना खोजे हंव मैं, हाँ, मिल जाही। ए दादा, ए कोन रेखा शीतल साहू ब्लॉग? ए कोन हरे वो, मोला नइ पता वो कोन ए। कहाँ के, जल्दी बता। रुक, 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 बतात हँव तोला, आथे ना त फेर बताही तोला। कोन हरे वो दीदी? जय जोहार संगवारी हो। ए हा दीपांशी के पापा ए शायद। ए कोन हे रेखा शीतल के नाम से आत हे? ए हा दीपांशी के पापा ए। राहुल, मैं खोज दुहूँ भाई तोर बर। लाखों में एक। ए दादा, राहुल भाई, नीतू के भरोसा मत रहिबे। जीजा जी, राधे राधे। हाँ जी। नइ पता ए कोन ए, नो है, हमर में ये वाला डीपी नइ हे, हमर में दूसरा डीपी हे। मैं नइ जानव ए कोन ए तेला। कोन अस गा तैं हा? फेक हे रेखा, ए हा, हव, फेक हे, डीपी ए वाला नइ हे हमर। ए, तैं कोन अस हमर, हाँ, जा रोगहा नइ तो। मैं बलात हँव चाय पिए बर मैं। मोर दाई ह चाय पिए बर बलात हे, ओ कहत हे भाई, हव, आवत हन, आवत हन। कोन ए दादा? हव राहुल भाई, कइसे हमरे आईडी ला, हमरे नाव वाव ला, हमरे फोटो वोटो ल कइसे देवराज हरे? तो ऐसे कइसे कर लेथे? ए दीदी, जीजा पहले, हाँ, जीजा बना दे। नहीं तो ना, वो भी ह कमेंट करथे, है ना? तो अभी डीपी ला देखे हँव, ऐसे बंद करे हँव ना, ऐसे के, तो एमा के डीपी ला देखे हँव, अउ ओमा के डीपी ला देखे हँव ना, त जाने हँव नो है करके। ऐसा ना, वो भी ह वहाँ से कमेंट करथे, त तो बोले हँव मैं कि वही होही ऐसे करके। मोला खुद पता नइ रिहिसे, त मैं हा सही में आय कहत रहेंव, शीतल के स्पेलिंग देख। अब कहाँ ले देखूँ, टाइम आउट हो गे हे त। हव, हव, हव। काबर फेक आईडी बनाथे, तेन मन कुछ न कुछ मिस्टेक करेच रहिथे। हैक होगे का वो दीदी आईडी हर? ए दादा, मोला डेरवा झन तैं हा, हार्ट अटैक लेवा देबे का? मैं सही में वही हरे कहत रहेंव, फेर डीपी देखे हँव ना, नाम वाम ला नइ देखे हँव, डीपी देखे हँव ना, तब फेर जाने हँव नो है करके, काबर कि ओमा खड़े वाला हे, अब एमा बैठे वाला हन हमन हा। सिर्फ मैं कर सकथों रेखा के आईडी ला हैक। ए राहुल भाई, मत करबे ना भाई, हाँ त हैक झन करबे। तोर ऊपर बहुत विश्वास करे हन भाई, मत करबे। हाँ तैं बस हैक झन करबे। ए राहुल भाई, हमर सब्सक्राइबर हुआ बढ़वाना, अउ का कहिथे, हमर डॉलर हुआ नइ बनत हे एको ठो। चलो दीदी, जात हँव अब। हव हेमा बहन, ठीक हे, मैं भी बंद करूँ अब लाइव। अरे नइ करँव, हव भाई, मत करबे तैं, हाँ। ओ सही म देवराज भाई रहिसे का भाई, मैं गारी दे पारे हवं ओला। जा हेमा, मया दया राखे रबे। पता नहीं, मगर मोला देवराज लगत रहिस। अच्छा, मैं गारी दे दिए हँव ना, तेखर ले पूछे हँव। मैं शुरू म तो एकर पापेच होही कहत रहेंव, ओही ह, ओही आय मोरे, हमरे आईडी से कमेंट करथे कभू कभू, तो ओही होही कहत रहेंव। चला राहुल भाई, सब कोई चल दिस, अब महू बंद करत हव, हाँ। ए दे दे, रोवत आहे निपोर राहुल कहत। हव, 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 हेमा बहन, हव। नीतू तो पहले से ही चल दिस का? एला काय होगे अब? पूछो नीलमे से, ओला काय होगे अब? राहुल कर सकथो हे दीदी के चैनल ला। हाँ, राहुल कर सकत हे। खुशी दीदी, अपन मन दुर्गा पूजा में, दुर्गा पूजा हार्दिक बधाई। आपको भी दुर्गा पूजा की हार्दिक बधाई, शुभकामनाएं। कैसे कमेंट नहीं करत रहे तो? बाय सब झन ला, बाय, बाय, बाय। अय नीलम, ते मोर भाई ला धोखा दे के रोवत हा। ए डीके भाई भी चुप कराया है नीलम ला, अरे कहत हे। एहे, अति रोवत हे भाई ये हा। चुप हो जा वो, चुप हो जा। मत रो, मत रो, मत रो। नीलम मत रो बहिनी। नइ आय वो कोनो आंसू पोछे ला, मत रो। बाय, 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 बाय। कल फेर आबे, हाँ, रात के लाइव में फेर आबे। नीलम में राहुल जैसे 10 राहुल खोजहूँ तोर बर। चुप नीलम चुप। हे भगवान, मत रो टूरी कहत हे भाई। लाइव में नहीं आऊंगी दीदी अब से कहत हे दादा। आ जाबे वो, आ जाबे। हाँ, मत भागबे, मत छोड़बे। तोला पूछत हे वो लक्ष्मी भाभी हा। काला पूछत हे ओपी यादव भाई? अबे लक्ष्मी कोन ए? ओपी यादव भाई बता ना। तोही ला, अच्छा मोला त ये कोन लक्ष्मी ए, कहाँ के? मुंह धो ले जा, कोने धोही मुंह तेला बता, लक्ष्मी माता हरे वो। हाँ त कोन सा लक्ष्मी हरे, कोन सा लक्ष्मी हरे, कहाँ के लक्ष्मी ए? बताओ ओपी भाई जल्दी। राहुल नीलम में नाक पोंछ दे निकल गे हे। बाय नीलम, रात के लाइव में आबे, हाँ बहनी। ठीक लगिस? नहीं आओ दीदी कथे, आ जाबे वो, आ जाबे। हाँ। कल प्रियांशु लेके जाही। कल का आएगा? मम्मी, हाँ। कल का आएगा? कल एक ड्राइंग है। कल एक ड्राइंग है। हाँ। और हमारे का है कल? पता नहीं कथे, बता डीके भाई, कौन लक्ष्मी है, कहाँ के लक्ष्मी है? यम है हम। हेलो यम भैया, हेलो। बताओ। जय श्री राम भाभी जी, जय श्री राम यम भैया। ला वीडियो लाइक कर ले अउ कमेंट कर। मत ना दीपांशी। ये वाला, ये पेपर में है। मैं जात हूँ दीदी, यम आगे। यम आगे तो जात हच ओ। ए दे, नीलम के दिल टूट गे। बाय, जल्दी आबे, हाँ नीलम, आबे बहनी, आबे वो, आबे, हाँ। चलो ठीक है, मैं भी लाइव बंद करता हूँ। यम भाई, लाइव वीडियो लाइक कर ले। अउ चलो, मैं लाइव ला बंद करत हूँ भाई, शाम को फिर लाइव चालू करूँ, ठीक है, बाय बाय। हाँ। ए दे दे, सुपरवाइजर काका कहाँ चल देथे? जाथस? हव, जात हव। काया के दिया हे दाई, जीवा के हे बाती तोरो। ओ तोरे अगोरा म बरत हे दिन राती। ओ झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे वो। सातो मुंडैया ला। सातो बहनिया ला संग म तैं लाबे वो। मुंडैनिया। बहनिया। मुंडैनिया। निषाद सीजी, हेलो भैया, हेलो। जीत भैया, सुते रहे हस का? सो गे रहिसे? नहीं, बहुत बारिश हो रहे थे, कहत हे। बारिश होत रहिस त भैया ला कमेंट, कका ला कमेंट करत नहीं बनत रहिस ना कका? एहो। पापा कैसना कलर ले आहे, एखर पीछे में कुछ लगिच नहीं है। तो देख के थोड़ी ना लाइस हे। हाँ, एक सेकंड में। चला, मैं लाइव ला बंद करूँ भाई, कोने एक ठो लाइक ला वापस ले लिस। ले चलो, बाय बाय, गुड नाइट नीतू बहन। चला लाइव बंद करत हँव, हाँ। अउ काका, शाम को लाइव चालू करूँगा, अभी बंद करत हँव। नई नया घर साइड सामान रिहिस त भीगे मत गे रहे करके गे रहे। अच्छा, बाय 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 कका। कति ले बंद होथे भाई? भुला गे रहे हँव दीपांशी।